कोइला पर दूध उठावना में अबे चुआ के रोज खावना में माल पोछेला बिछावना में अबे चुआ के रोज खावना में माल पोछेला बिछावना में सखी Recording by RRT Digital Recording Studio, Chhadadam. DJ Akhilesh, Lohan. मुँह मारो ऐसन दूध कटुआ भातार के तनो देखाई रे दादा सड़िया उघार के मुँह मारो ऐसन दूध कटुआ भातार के तनो देखाई रे दादा सड़िया उघार के नहीं सटतार पास खड़ा करे ना पिला समाज मिले ना मरद होई बाबा नामे अबे चुआ के रोज खावना में माल पोछेला बिछावना में अबे चुआ के रोज खावना में माल पोछेला बिछावना में अजय बिहारी भी जवान परदेसी से होई नाही कोड़ाई हो चंचल चंदेश्वर अल बेला अशोक चुइया नाही छोड़ाई हो सुना ना अजय बिहारी जवान परदेसी से होई नाही कोड़ाई हो चंचल चंदेश्वर अल बेला अशोक चुइया नाही छोड़ाई हो उत्तम कबो नहीं तुझसे बेरी बेरी हमसे रुसे कबो डॉलर लेना हाथा हमरा खावना में अबे चुआ के रोज खावना में माल पोछेला बिछावना में अबे चुआ के रोज खावना में माल पोछेला बिछावना में RRT Digital Recording Studio, Chhadadam.